ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म चरणबद्ध तरीका ले शिक्षक मन के खाली पद मन बर भर्ती करे जाही। पहलइया चरण म 5000 शिक्षक मन के होही भर्ती। राष्ट्रीय उपभोक्ता आयोग के अध्यक्ष न्यायमूर्ति अमरेश्वर प्रताप शाही ह बतइन कि आयोग म अब कई जगह ई-हियरिंग के सहूलियत के संगे शिकायत मन के होवत हे ऑनलाइन एंट्री। अउ एशियन एथलेटिक्स चैंपियनशिप म छत्तीसगढ़ के जशपुर जिला के अनिमेष कुजूर ह 200 मीटर दौड़ म हासिल करिन कांस्य पदक। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म चरणबद्ध तरीका ले शिक्षक मन के खाली पद मन बर भर्ती करे जाही। पहलइया चरण म 5000 शिक्षक मन के भर्ती होही। एला लेके विभागीय स्तर म तैयारी शुरू कर दे गे हे। राज्य सरकार डहार ले शिक्षा व्यवस्था ला सुघ्घर बनाए के उद्देश्य ले कई ठिन बड़का पहल करे जात हे। एखर चलत पाछू दिन स्कूल अउ शिक्षक मन के युक्तियुक्तकरण के प्रक्रिया शुरू करे गे हे। एखर पूरा होए बाद शिक्षक मन के रीता पद के जानकारी लेके नवा भर्ती प्रक्रिया शुरू करे जाही। राष्ट्रीय उपभोक्ता आयोग के अध्यक्ष न्यायमूर्ति अमरेश्वर प्रताप शाही ह अपन 2 दिन के छत्तीसगढ़ प्रवास बेरा आखिरी दिन आज रईपुर म वकील मन संग गोठबात करिन। तहां बाद म पत्रकार मन ले चर्चा दौरान न्यायमूर्ति शाही ह किहिन कि उपभोक्ता आयोग ह देश म कंज्यूमर प्रोटेक्शन एक्ट के तहत उपभोक्ता मन ल न्याय देवावत हे। आयोग म अब कई जगह ई-हियरिंग के सहूलियत दे जात हे, संगे शिकायत के ऑनलाइन एंट्री घलो होवत हे। ओमन ए बात ऊपर संसो व्यक्त करिन कि उपभोक्ता आयोग तीर इन्फोर्समेंट इंफ्रास्ट्रक्चर के अभाव हे। ओमन यहू बतइन कि उपभोक्ता आयोग ह स्टेचुटरी अदालत हे। अभी आयोग म मुख्य रूप ले चार ठिन प्रकार, जेमा बिल्डर ले संबंधित, मेडिकल नेग्लिजेंस, इंश्योरेंस क्लेम अउ बैंकिंग संबंधी डिजिटल फ्रॉड। ओमन बतइन कि उपभोक्ता आयोग म राज्य सरकार ह कलेक्टर के माध्यम ले अउ केंद्र सरकार ह सचिव के माध्यम ले केस फाइल कर सकत हे। एखर पहली काली रईपुर म जिला उपभोक्ता आयोग के अध्यक्ष अउ सदस्य मन के एक दिन वाले प्रशिक्षण कार्यशाला राखे गे रिहिस। ए वर्कशॉप के शुभारंभ खाद्य मंत्री दयाल दास बघेल ह करिन। ए मौका म राष्ट्रीय उपभोक्ता आयोग के अध्यक्ष न्यायमूर्ति अमरेश्वर प्रताप शाही अउ छत्तीसगढ़ राज्य उपभोक्ता आयोग के अध्यक्ष न्यायमूर्ति गौतम चौरड़िया समेत जिला उपभोक्ता आयोग मन के अध्यक्ष अउ सदस्य मौजूद रिहिन। ऑपरेशन सिंदूर के चलत आतंकवाद के खिलाफ भारत के सैद्धांतिक अउ कड़ा रुख स्पष्ट करे बर संसद सदस्य मन के सात ठिन सर्वदलीय शिष्टमंडल ह अब्बड़ अकन देश के दौरा म हे। कांग्रेस सांसद शशि थरूर के अगुवई म शिष्टमंडल आज ब्राजील के आधिकारिक यात्रा बर ब्राजीलिया पहुंचिस। श्री थरूर ह किहिन कि ओमन ब्राजील म ठोस रचनात्मक चर्चा खातिर उत्सुक हवंय। उहें, शिवसेना सांसद श्रीकांत शिंदे के अगुवई म सर्वदलीय शिष्टमंडल ह लाइबेरिया म हे। मीडिया ले गोठबात करत श्री शिंदे ह किहिन कि भारत अउ लाइबेरिया के बीच बने द्विपक्षीय संबंध हे। जनता दल यूनाइटेड सांसद संजय कुमार झा के अगुवई म सर्वदलीय शिष्टमंडल ह इंडोनेशिया के सफल यात्रा के समापन बाद आज मलेशिया के कुआलालंपुर पहुंचिस। अल्जीरिया म भारतीय जनता पार्टी सांसद बैजयंत पांडा के अगुवई म सर्वदलीय शिष्टमंडल ह उहां के मीडिया, भारतीय प्रवासी मन के एक ठिन वर्ग अउ अल्जीरिया म भारत के मित्र मन ल आतंकवाद के विश्व रूप म खतरा बारे म जानकारी दीन। उहें, भारतीय जनता पार्टी सांसद रविशंकर प्रसाद के अगुवई म सांसद मन के शिष्टमंडल ह लंदन पहुंचिस। श्री प्रसाद ह किहिन कि हमन इहां घलो आतंकवाद के मामला बर भारत के पक्ष ल मजबूती ले राखबो। केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान ह किहिन हे कि विकसित कृषि संकल्प अभियान ह किसान मन ल कीमती जानकारी देवइया एक ठिन जन आंदोलन हे। श्री चौहान ह कई ठिन राज्य मन के विधायक मन ले वर्चुअल गोठबात करत किहिन कि अभियान के चलत किसान मन ले चर्चा अउ उंखर प्रश्न के समाधान घलो करे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रईपुर अउ धमतरी जिला म चलत योजना मन के क्रियान्वयन के समीक्षा करिन। बइठका म ओमन किहिन कि विकसित छत्तीसगढ़ बर तैयार करे गे विजन डॉक्यूमेंट ह एक ठिन रोड मैप असन हे, जेमा लक्ष्य अउ दिशा निर्देश स्पष्ट हे। ओमन अधिकारी मन ले किहिन कि ओमन कड़ा मेहनत अउ नवाचारी तरीका ले लोगन मन के समस्या के समाधान करें। बइठका म मुख्यमंत्री ह राजस्व विभाग म डिजिटल गवर्नेंस ल बढ़ावा दे बर अउ समय प्रबंधन ऊपर ध्यान दे के बात किहिन। ओमन केंद्र अउ राज्य सरकार के फ्लैगशिप योजना मन ल प्राथमिकता दे ऊपर जोर दीन। मुख्यमंत्री ह जिला म शिक्षा के गुणवत्ता म सुधार लाए खातिर निर्देश दीन। एखर बर ओमन दंतेवाड़ा के उदाहरण दीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार डहार। खैरागढ़ छुईखदान गंडई जिला म आज होए एक ठिन रोड एक्सीडेंट म दादा अउ पोता के मउत होगे। उहें एक झिन माईलोगिन गंभीर रूप ले घायल होगे हे। ए एक्सीडेंट ह गंडई थाना क्षेत्र म सुरही नदी पुलिया तीर होए हे, जिहां तेज रफ्तार हाईवा ह फटफटी ला टक्कर मार दिस। ए हादसा बाद पहुंचे ओ तीर के मनखे मन ह एम्बुलेंस अउ पुलिस ला सूचना दीन। एशियन एथलेटिक्स चैंपियनशिप म छत्तीसगढ़ के जशपुर जिला के अनिमेष कुजूर ह 200 मीटर दौड़ म कांस्य पदक हासिल करे हे। अनिमेष के ए उपलब्धि बर मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह उनला बधाई अउ शुभकामना दीन। ओमन किहिन कि संघर्ष, समर्पण अउ सरलग मेहनत ले कोनो भी सपना पूरा करे जा सकत हे। ए ऐतिहासिक उपलब्धि ह प्रदेश के हर जवान लइका ला प्रेरणा दिही। 3 जून के विश्व साइकिल दिवस मनाए जाही। एखर पहली आज रायपुर म साइकिल रैली निकाले गिस। ए रैली म खेल मंत्री टंकराम वर्मा, विधायक गुरु खुशवंत साहेब अउ मोतीलाल साहू समेत कई झिन आने मनखे शामिल होइन। ए रैली के उद्देश्य लोगन मन ला सेहत अउ फिटनेस बर साइकिल चलाए खातिर प्रेरित करना रिहिस। उहें, फिट इंडिया मूवमेंट के तहत आज गौरेला पेंड्रा मरवाही जिला म घलो साइकिल रैली निकाले गिस। ए रैली के शुभारंभ गौरेला नगर पालिका अध्यक्ष मुकेश दुबे अउ पुलिस अधीक्षक सुरजन राम भगत ह करिन। ओती जांजगीर म घलो साइकिल रैली म बड़भारी संख्या म लोगन मन शामिल होइन। ए दौरान ओमन ला शपथ घलो देवाए गिस। केंद्र सरकार डहार ले 78वां स्वतंत्रता दिवस के उपलक्ष्य म आज ले अब्बड़ अकन प्रतियोगिता राखे जात हे। एखर चलत द्विभाषी निबंध प्रतियोगिता के विषय ऑपरेशन सिंदूर, आतंकवाद के खिलाफ भारत की नीति को फिर से परिभाषित करना राखे गे हे। प्रतियोगिता के शीर्ष तीन विजेता मन ला 10-10 हजार रुपया के नगद पुरस्कार दे जाही। इच्छुक प्रतिभागी मन प्रतियोगिता म भाग ले बर माई जीओवी के वेबसाइट म जा सकत हें। प्रतियोगिता ह ए महीना के 30 तारीख तक खुले रही। एक ठिन आने प्रतियोगिता म सोशल मीडिया प्रभावशाली लोगन मन ला भारतीय स्वतंत्रता के कोनो भी स्मारक अउ जगह म घूमे जाए के वीडियो अउ रील बनाए खातिर नेवते गे हे। इच्छुक प्रतिभागी मन ला रील अउ वीडियो ला अपन सोशल मीडिया पेज म hashtag new India, hashtag empowered India अउ हैशटैग इंडिपेंडेंस डे 2025 हैशटैग के संग पोस्ट करना होही। इही बीच नवा भारत सशक्त भारत टीम ऊपर एक ठिन प्रतियोगिता घलो राखे गे हे। ए बारे म जादा जानकारी माई जीओवी वेबसाइट म मिल सकत हे। आज विश्व दुग्ध दिवस हरे। ए मौका म बिलासपुर जिला के मस्तूरी विकासखंड के सीपत म पशुधन विकास विभाग अउ छत्तीसगढ़ राज्य दुग्ध सहकारी महासंघ मर्यादित देवभोग डहार ले एक ठिन कार्यक्रम राखे गे रिहिस, जेमा किसान अउ मवेशी पलैया मन ला दूध उत्पादन बारे म जानकारी दे गिस। फेर झलमला दुग्ध उत्पादक सहकारी समिति के शुभारंभ घलो करे गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म चरणबद्ध तरीका ले शिक्षक मन के खाली पद मन बर भर्ती करे जाही। पहलइया चरण म 5000 शिक्षक मन के होही भर्ती। राष्ट्रीय उपभोक्ता आयोग के अध्यक्ष न्यायमूर्ति अमरेश्वर प्रताप शाही ह बतइन कि आयोग म अब कई जगह ई-हियरिंग के सहूलियत के संगे शिकायत मन के होवत हे ऑनलाइन एंट्री। अउ एशियन एथलेटिक्स चैंपियनशिप म छत्तीसगढ़ के जशपुर जिला के अनिमेष कुजूर ह 200 मीटर दौड़ म हासिल करिन कांस्य पदक। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।